आइज लागे 9 जनवरी और आज के दिन में बहुत खिनी दिवस पालन करल जाएला, माने बहुत केटा दिवस पालन करल जाएला, माने बहुत दिवस पालन करल जाएला। तो ओकरे माझे मोर और सब मन के दुईटा दिवस के लेके आहो। सब गिला के नहीं बोलबो। तो बोले आगे और सबके मोरे वीडियो में दिल से स्वागत जाना था और सबाई के दिल से जोहार जाना था। और सब दिवस तो बोले नहीं पारबो, समय बहुत लग जाए। तो दुईटा दिवस के मेनली बोलबो विशेष के। तो देखे के पारो तो अलरेडी माने देरियो हो जाए एकदम। সকালে মানে সুবে আপলোড দেব লাগিছিল আর সুবে বনাইকে দেব লাগিছিল। তো এদিকে দেখে के পারো তো একদম সাঞ্জি হয়ে আলে। আর तो गोरु छागरी भी घरे गेले तो सकाले दिल बढ़िया रहे। तो मैं काम में भी व्यस्त रहा। तो ठीक है, ओकर करने माफी चाहत हो, देरी से वीडियो अपलोड देवा करने बा वीडियो देरी से बना करने और सबसे माफी चाहत। तो चला, मैं आज दुईटा दिवस के बोलत हो। तो पहला बोले चाहत हो प्रवासी भारतीय दिवस। माने आजकेर दिन में, 9 जनवरी दिन में प्रवासी भारतीय दिवस हिसाबे पालन करल जाला और संग में विश्व कोरियोग्राफी दिवस हिसाबे पालन करल जायला। तो एकर संग में आरो बहुत केटा दिवस पालन करल जायल। तो सब के बोला आरो बहुत लंबा हो जाए वीडियो। तो मैं वीडियो के यहाँ समाप्त करत आरो आज के 9 जनवरी दिन के विश्व कोरियोग्राफी दिवस संग में प्रवासी भारतीय दिवस के सबाई के मोर दिल से शुभकामना जाना था, अभिनंदन जाना था और मोर वीडियो के यहाँ समाप्त करत था। सबाई के फिर से जोहार जाना था। जय जोहार, जय आदिवासी।